नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। अभी उनकर गाना टेढ़ी है पर मेरी के वीडियो सॉन्ग रिलीज हो चुकल बा, लेकिन आप सब खातिर खेसारी लाल यादव इहाँ रुकई वाला कहाँ बाड़े। जी हाँ, वो आप सब खातिर एगो नया धमाका ले आ रहल बाड़े। बिहान सुबह सुबह जोना के पोस्टर आ चुकल बा और जौन गाना बा ओकर नाम रखल गईल बा बवाल। जी हाँ, खेसारी लाल यादव और नेहा राज के इ गाना बा। मुन्ना मोहित लिखले बाड़े, रवि राज देवा इ संगीत के सजौले बाड़े। और एस फॉर यू भोजपुरी यूट्यूब चैनल पर बिहान यानी 30 दिसंबर के सुबह 6:15 पर आप लोगन के ये फुल सॉन्ग सुने के मिली, चाहे देखे के मिली। अभी पोस्टर पर ही जानकारी ना दिहल गईल बा कि वीडियो रिलीज हुई या फिर ऑडियो रिलीज हुई, लेकिन कंपनी से ही निवेदन करेला चाहम कि आप लोग वीडियो ही करें ताकि नया साल के कुछ एक्साइटमेंट बढ़ो। बाकी तब तक आप लोग आज वाला जौन गाना बा ओके खूब प्यार आशीर्वाद स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर रिलीज भइल बा, टेढ़ी है पर मेरी है। तो जाइन जाके सुनी, और खबर पसंद आयल बा तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।